अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों अज असी मौजूद आयूं पुराण ते, जेका उहा पुराण जेका तमाम कदीम है ऐं जेका अल्लाह तबारक व तआला जी तरफां खोटियल है। असी जोबन संदाडी चैनल तां अवां सां मुखातिब आयूं। सो हिन चैनल ते असी काफ़ी सारियूं जेको सो ॻाल्हियूं अवां सां शेयर कंदा रहंदासीं इंशाअल्लाह। ही पुराण है जंहिंजो परियां कुंभ है ऐं कुंभ हिन जे अंदरि काफ़ी सारा आहिनि जेके अल्लाह जे तरफ़ां कुदरती ही वहकिरो है। वहकिरे जो जिते भी टन है उते वॾा वॾा कुंभ आहिनि, जिन में मच्छियूं भी वॾी वॾी बीहंदियूं आहिनि। असीं पाण मच्छी जो कमु कंदा आहियूं ऐं मुंहिंजो कैमरामैन जेकॾहिं मूंखे ॾेखारे सघे त ही परियां रछ है असांजो, ऐं ही भी रछ पियो, उहो रछ लॻल जंहिंजो अञा कमु हले पियो। मच्छी जो भी कमु कंदा आहियूं, असां दोस्तनि सां भी मुलाक़ातूं कंदा रहंदा आहियूं। सो अल्लाह ख़ैर करे। असांजो मिशन इहो ई है त क़दीम सिंध ऐं जदीद सिंध खे जेको सो असीं कंपेयर करे सघूं, जीअं अव्हां जे साम्हूं जो डिफरेंट जो फ़र्क़ु है सो नुमायां करे सघूं अव्हां जे साम्हूं। सो अल्लाह ख़ैर करे। जेके भी असांजी वीडियो अचनि थियूं उहो सभिनी दोस्तनि खे गुज़ारिश है त वीडियो खे लाइक करियो, कमेंट करियो, शेयर करियो, ऐं जेकर असांजी महिनत तव्हांखे वणे थी त पोइ चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु करियो। त दोस्तों उम्मीद है तव्हां ज़रूरु सपोर्ट कंदा ऐं असांजी हौसला अफ़ज़ाई कंदा। त मिलंदा भी कंहिं ॿी वीडियो में दिलियूं गॾु।